मां हलियो छो वयसि, तूं पुछी थो पिरी मां हलियो छो वयसि। जॾहिं शाम जो जाम ख़ाली न हो, रात रिमझिम हुई, तुंहिंजे साहनि जे झीणनि सुरनि में सुतल मुंहिंजे बिस्तर ते मुनकर का मौसम हुई। तुंहिंजे कजलनि अखियुनि जे किनारनि मथे मुंहिंजे चपड़नि जी ॿेड़ी लॻे ई लॻे हा इन खां अॻे मां हलियो छो वयसि। सच पुछी ओ पिरी दिलि त चाहियो घणो का घड़ी तुंहिंजे वारनि जे कारियुनि घटाउनि मंझां वास वठंदो रहां, ॿिनि घड़ियुनि लाइ सही तुंहिंजी आगोश जी सांवरी शाम में। कंहिं रूपोश प्यासे मुसाफ़िर जियां मां पनाहूं वठां खन पल लाइ सही, थक थोरो भञां दिलि त चाहियो घणो। तुंहिंजे नेणनि जूं निर्मल ही चांडो कियूं सदा मस्त नींदूं, नियापा खणी रूह जे ऋण मथां ईअं रुख सां रहनि दिलि त चाहियो घणो। तुंहिंजे ॿाहनि जूं कचड़ियूं ऐं कोमल वलियूं सूंहं सुरहाण जा सौ संदेसा खणी मुंहिंजे तन ते सदा ईअं विखरियल रहनि, हा मगर छा कजे, हा मगर छा कजे। तुंहिंजी काकुल जो क़ैदी थियण खां अॻे क़ैद खाननि में काई कशिश हुई जेका वेही छिके, दिलि त माणण घुरियूं सभु तुंहिंजूं दिलि भरियूं, हा मगर छा कजे। दार जे दर्द खे पंहिंजी लज़त हुई जेका वेही छिके, तूं पुछी थो पिरी मां हलियो छो वयसि, तूं पुछी थो पिरी मां हलियो छो वयसि।